Welcome to Synsoft Studio. Here is Sahil Jandio. अॼु असांजो जेको टॉपिक आहे नेटवर्किंग में जेको असां टॉपिक खयो उहो स्पैनिंग ट्री आहे. स्पैनिंग ट्री खे अॼु असां उन जा MCQs सेट कया आहिनि. उहे MCQs असां कवर कंदासीं. जेको अॼु असांजो लेक्चर हूंदो उहो डिपेंड हूंदो सिर्फ़ु कंहिं ते स्पैनिंग ट्री जा जेके बि MCQs हूंदा उहे असां कवर कंदासीं. लेट्स सी स्टार्ट था कयूं था पंहिंजे लेक्चर खे. पहिरियों क्वेश्चन स्पैनिंग ट्री जे बारे में ई आहे त असां उनखे छो इस्तेमालु कंदा आहियूं. मतिलबु ईअं चई सघूं था त अगरि व्हाट इज़ द पर्पज़ स्पैनिंग ट्री प्रोटोकॉल इन स्विच्ड लैन. मतिलबु जेको स्पैनिंग ट्री आहे उन प्रोटोकॉल जो स्विच्ड लैन में कहिड़ो पर्पज़ आहे. हिन जो करेक्ट ऑप्शन आहे सी आहे, बट असां उनखे थोरो डिस्कस कंदासीं. असां ऑप्शन हिन जो सी आहे टू प्रिवेंट द स्विचिंग लूप्स इन द नेटवर्क्स विथ रिडंडेंट स्विच्ड पाथ्स. मतिलबु स्पैनिंग ट्री जो जेको मेन पर्पज़ आहे उहो आहे त रिडंडेंट पाथ जेको आहे उहो असांखे प्रोवाइड न कंदो आहे. एक्सप्लेनेशन आहे द स्पैनिंग ट्री प्रोटोकॉल was designed to stop the layer 2 loops. All Cisco switches have STP on by default. अच्छा, स्पैनिंग ट्री जो जेको मेन पर्पज़ आहे उहो स्टॉप कंदो आहे. डिज़ाइन कयो वियो आहे सिर्फ़ु लेयर 2 जा जेके लूप्स मैसेजिस हुजनि जेके बार बार रिपीटेड था थियनि उन्हनि सभिनी खे स्टॉप करण जे लाइ स्पैनिंग ट्री इस्तेमालु थींदी आहे. क्वेश्चन नंबर 2 आहे which statement describe the spanning tree network has coverage. मतिलबु स्टेटमेंट चवे थी त स्पैनिंग ट्री जेका नेटवर्क आहे उहो कवरेज हूंदी आहे या न हूंदी आहे. उनजो करेक्ट ऑप्शन आहे सी. असां हिनखे डेफिनेटली डिस्कस कयूं था. असांजो पहिरियां कनेक्शन जे थ्रू असां उनखे all switches bridges ports in either forwarded or blocking states. All switch bridges ports are in either forwarding or blocking the state. मतिलबु ईअं चई सघूं था त जेकी उनजी कवरेज हूंदी उहा असांजा पोर्ट्स जेके हूंदा अगरि स्विच आहे या वरी ब्रिज आहे उनजे थ्रू. Convergence occurs when all ports on the bridges and switches have the transited to either the forwarding or blocking states. No data is forwarded until the convergence is complete. मतलब convergence जैसी ताईं complete न थींदी तेसी ताईं असांजो मैसेज फॉरवर्ड को भी डेटा फॉरवर्ड न थींदी जेसी ताईं convergence नथी थिए complete. And before data can be the forwarded again all devices must be updated. मतलब अपडेटेड हूंदा तॾहिं असां उन्हनि में डेटा ट्रांसफ़र करे सघूं था या सेंड करे सघूं था. त मेन पर्पज़ आहे इहो त जेको असांजो कन्वर्ज थियल हूंदी उन खां पोइ असांजी डेटा ट्रांसफ़र थींदी जेकी असांजी स्पैनिंग ट्री जो मेन पर्पज़ आहे डेटा खे ट्रांसफ़र करण जो. क्वेश्चन नंबर 3 आहे व्हाट डज़ अ स्विच डू वी फ्रेम इज़ रिसीव्ड ऑन एन इंटरफेस एंड डेस्टिनेशन हार्डवेयर एड्रेस इन अननोन आर नॉट इन फिल्टर टेबल. मतिलबु हिन में आहे त अगरि को बि मैसेज जेको फ्रेम में रिसीव थो थिए कंहिं बि इंटरफेस खां त उहो असांजो डेस्टिनेशन जेकी हार्डवेयर एड्रेस आहे उहा अननोन आहे या उहा फिल्टर टेबल जी न आहे त उनजो असांजो छा मक़सदु थींदो. हिन जो ऑप्शन बी जेको आहे उहो सी आहे जंहिंखे असां डिस्क्राइब कयूं था फ्लड्स द नेटवर्क विद द फ्रेम लॉकिंग फॉर द डिवाइस. मतिलबु जेको फ्लड्स थियल आहे मतिलबु जेको मैसेज आयो आहे उहो फ्रेम लुकिंग थो करे कंहिं बि डिवाइस खे जेको असांखे हिनजी जेका डेस्टिनेशन एड्रेस आहे उनजे थ्रू असांखे मतिलबु स्विच छा कंदो आहे फ्लड कंदो आहे ऑल फ्रेम्स दैट हैव द अननोन डेस्टिनेशन एड्रेस. उन्हनि सभिनी जेके अननोन एड्रेसिस हूंदियूं आहिनि उन्हनि सभिनी ॾे मैसेज सेंड कंदो आहे. मतिलबु एट द सेम टाइम ॾे असांजो जेको बि स्विच हूंदो आहे उहो असांजो सभिनी इंटरफेस ॾे मोकिले छॾींदो जेके बि उन्हनि में एडिड एड्रेसिस न हूंदियूं आहिनि. यानी कि ईअं चई स्विच विल अपडेट मैक एड्रेस टेबल टू रिफ्लेक्ट द लोकेशन ऑफ द डिवाइस. मतिलबु उन्हनि सभिनी जी मैक एड्रेस पाण वटि स्टोर करे ऐं उन खां पोइ हू जेको बि मैसेज हूंदो आहे ओॾे फॉरवर्ड करे छॾींदो आहे. क्वेश्चन नंबर 4 in which circumstance are multiple copies of same unicast frame likely to be transmitted in switched LAN. मतलब असां multiple copies same unicast ते कीअं ट्रांसमिट करे सघूं था. जेको हिन जो करेक्ट ऑप्शन आहे उहो डी आहे. छो त जेको टोपोलॉजी ठहियल आहे उहो एडिडेंट टोपोलॉजी जे थ्रू असां इहे शयूं कंप्लीट करे सघूं था. मतिलबु त ईअं असांजी जेकी मल्टीपल कापीज़ आहिनि जेके सेम यूनिकास्ट ते सेंड थी थियनि डेटा खे उहे असांजूं थी वेंदियूं न थिए. ॾिसो
If the spanning tree protocol is not running on your switches and you connect them together with the redundant links, you will have the broadcast stops and multiple frame copies. मतलब तव्हां जो ईअं चई सघूं था त जेको स्पैनिंग ट्री तव्हां जे स्विच ते इंस्टॉल न आहे थियल, तव्हां उन ते नथी हले, त उन ते असां छा कंदा आहियूं, मल्टीपल जेकी बि ईअं चई सघूं था जेकी रेडिडेंट लिंक्स असां ठाहियूं था, मतिलबु हिक ॿिए खां असांखे हुन सिस्टम खे होॾां कनेक्शन ॾिनो आहे, हुनखे होॾां ॾिनो आहे, ऐं असां मल्टीपल यूज़ करे ऐं उन्हनि खे असां ब्रॉडकास्ट स्टॉम्प्स या मल्टीपल फ्रेम कॉपीज़ कराए सघूं था. क्वेश्चन नंबर 5 आहे, if you want to disable the STP मतलब spanning tree protocol on a protocol connected to the server, which command would you use? मतलब जॾहिं असां डिसेबल हुजे ऐं असां पोइ पोर्ट खे कनेक्ट करण जे लाइ सर्वर सां असां कहिड़ी कमांड इस्तेमालु कंदासीं, जेका करेक्ट ही असां जेका कमांड असां यूज़ कराईंदासीं स्पैनिंग ट्री पोर्ट फास्ट असां यूज़ कराईंदासीं त असांजी इहा ख़ुदि ब ख़ुदि अची वेंदी. ॾिसो explanation में, if you have a server or the other device connected into your switch that you are totally sure won't create a switch loop if STP is disabled. मतलब ईअं चई सघूं था त जॾहिं बि असांजे स्विचिस में STP यूज़ थिए थी त उते असां स्विचिंग लूप नथा कराए सघूं, छो त असांजी STP डिसेबल आहे ऑलरेडी. यू कैन use the something called the port fast asanjo of these ports using in the means port would spend the usually 50 seconds to come up the while the STP is converging. So the asanji jeka STP hundi hai wo STP 50 seconds mein conversion kare chadindi hai, tade asanjo jeko bhi work hunda wo asa unate kare sakunda. Question number 6, you have two switches connected together with two crossover cables. For the redundancy, the STP is disabled, which of the following will happen between the switches? Question जो जेको मेन मोटिव आहे उहो चए थो त जेकॾहिं असां ॿ स्विचिस पाण में कनेक्टेड कया आहिनि क्रॉस ओवर केबल जे थ्रू ऐं उन्हनि जा रिडंडेंट पाथ असां सेट कया आहिनि, मतिलबु हिक खां वधीक पाथ थियल आहिनि, बट उते STP छा आहे डिसेबल्ड आहे, STP नथी हले, स्पैनिंग ट्री नथी हले, त उन्हनि जे विच में अगरि असां का बि शइ यूज़ कराईंदासीं त इन्हनि मां कहिड़ी शइ असांखे यूज़ कराईंदी. करेक्ट ऑप्शन ना उहो C आहे, छो त ब्रॉडकास्ट स्टॉम्प थींदी. जीअं असां पोइ ते बि हिकिड़ो मैसेज कयोसीं MCQS पढ़ियोसीं त उन में बि असांखे हिकु शइ ॿुधाई वई त अगरि डिसेबल आहे STP त पोइ असां मुख़्तलिफ़ रिडंडेंट पाथ्स ठाहे करे जेके असां जूं रिडंडेंट टोपोलॉजी ठाहे करे असां उनखे यूज़ कराए सघूं था. ॾिसो एक्सप्लेनेशन में, if spanning tree is disabled on switches and you have redundant links and other switches, broadcast storms will occur among the other possible problems. छो त उन्हनि सां गॾु असां जेके बि ब्रॉडकास्ट करे सघूं था ऐं उन्हनि खां पोइ बि असां डिफरेंट प्रॉब्लम्स जे दौरान बि असां उहे सभु शयूं करे सघूं था. मतिलबु त असांजी स्पैनिंग ट्री न हूंदी, डिसेबल हूंदी, त असां मल्टीपल लिंक्स करे ऐं ॿिनि स्विचिस खे कनेक्ट कराए असां उहे यूज़ कराए सघूं था. क्वेश्चन नंबर 7 आहे, लेयर 2 स्विचिंग प्रोवाइड्स विच ऑफ द फॉलोइंग. मतिलबु हिन में असांखे मल्टीपल चॉइसिस मिलियल आहिनि. क्वेश्चन नंबर 7, लेयर 2 स्विचिंग प्रोवाइड्स विच ऑफ द फॉलोइंग. लेयर 2 जेको स्विचिस हूंदो आहे, स्विच लेयर 2 ते वर्क कंदो आहे, त उहो असांखे छा प्रोवाइड कंदो आहे हिननि सभिनी मां. ॾिसो क्वेश्चन नंबर 7 में जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो आहे D आहे, छो त इहे सभु जेके बि आहिनि उहे सभु असांजा इस्तेमालु थींदा आहिनि हिननि में, छो त हार्डवेयर बेस्ड ब्रिजिंग थींदो आहे असांजो, या असांजो वायर स्पीड हूंदी आहे, लो लेटेंसी हूंदी आहे ऐं लो कास्ट असांजी इस्तेमालु थींदी आहे लेयर 2 जे थ्रू स्विचिंग में, जेके असांजी प्रोवाइडिंग कंदो आहे असांखे इन्हनि में लेयर 2 जे थ्रू जेको स्विच हूंदो आहे. ॾिसो switches unlike the bridges are hardware based. Cisco says its switches are the wired speed and provide low latency, and I guess they are low cost compared to their price in 1990s. Question number 8, your switch has a port status LED that is alternating between green and amber. What could the indicates? अगर चवे तो असांजी LED जेका आहे उहा असांखे ॿुधाए थी त बिटवीन ग्रीन एंड एम्बर जे असांजे विच में छा थींदो, त छाजे करे उहा असांजी इंडिकेट कराईंदी आहे. जो करेक्ट ऑप्शन आहे हिन जो A आहे, द पोर्ट इज़ एक्सपीरियंस्ड एरर. मतिलबु जेको पोर्ट में आहे उन में एरर आहे, जेको असांखे ग्रीन एंड एम्बर जे बिटवीन जेका बि असांजी LED लॻियल हूंदी आहे उहा असांखे रिप्रेज़ेंट कराए थी. द पोर्ट इज़ एक्सपीरियंसिंग एरर्स.
एक्सप्लेनेशन में चऊं था when you connect a switch port at the first link lights are the orange amber and then they turn green indicate normal operations. If the link light is blinking you have a problem. अगर ॾिसो उन जी जेका असांजी LED अगर हले थी उन में ऑरेंज एम्बर थी वञे त इट मीन्स तव्हांजो को बि असांजी लिंक्स जेका आहे उहा असांजी प्रॉपर तरीक़े सां यूज़ थिए थी. अगर नॉर्मल ऑपरेशंस में यूज़ थिए थी त लिंक्स अगर उहा असांजी ब्लिंकिंग करे थी त मतिलबु असांखे जेको नेटवर्क आहे जेको स्विचिस में असांखे प्रॉब्लम आहे उनखे इंडिकेट कराईंदी आहे. क्वेश्चन नंबर 9 में आहे यू हैव turn the new 8021W on your switches. Which of the following would enable this protocol? अगर असां जो स्विच आहे उहो असांजो 8021W आहे असांजो स्विचिस जे थ्रू त असांजो फॉलोइंग असांजी कहिड़ी शइ जेका असांजी कमांड आहे उहा असां कहिड़ी यूज़ कराईंदासीं. करेक्ट ऑप्शन आहे ए आहे. स्विचिस असांजो कन्फिगर कराईंदा आहियूं असां कंहिंजे थ्रू स्पैनिंग ट्री मूड रैपिड PVST. ठीक है मतलब असां ये चई सघूं था त जेकी असां ये कमांड आहे हिन जे थ्रू असां ही जेकी लिंक आहे असां उहा स्विचिस जे थ्रू असां इनेबल कराए छॾींदा आहियूं. मतलब हिन जे थ्रू असां उहा डिवाइस जी लिंक हूंदी या असांजो पाथ हूंदो उनखे असां इनेबल करे छॾींदासीं प्रोटोकॉल जे थ्रू. अच्छा एक्सप्लेनेशन में ॾिसो 802.1W दिस आल्सो कॉल्ड द रैपिड स्पैनिंग ट्री प्रोटोकॉल जेको असांजो आहे हिन जे रैपिड जेकी असांजी आहे स्पैनिंग ट्री आहे इट इज़ नॉट इनेबल बाय द डिफॉल्ट ऑन सिस्को स्विचिस. इहो असांजो बाय डिफॉल्ट इनेबल न हूंदो असांखे पाण खे इनेबल करणी पवंदी जीअं इहा कमांड आहे हिन जे थ्रू असां उनखे इनेबल कंदा आहियूं. बट इट इज़ अ बेटर STP to run the since it has all the fixes that the Cisco extensions provide with 802.1D. त इन जे थ्रू असांजो जेको एक्सटेंशन प्रोवाइड थियल हूंदा उहो असांजो फिक्सिस थियल हूंदा मतिलबु एतिरी साइज़ जे हिसाब सां ई हूंदा. क्वेश्चन नंबर 10 which of the following is layer 2 protocol uses to maintain a loop free protocol. मतलब layer 2 जे जेको layer 2 protocol जे थ्रू असां मेंटेन कंदा आहियूं लूप फ्री नेटवर्क मतलब उन में लूप न हुजे त असां कहिड़ी शइ इस्तेमालु कराईंदासीं. हिन जो करेक्ट ऑप्शन आहे बी STP छो त असांखे लूप प्रोवाइड न कराईंदो आहे स्पैनिंग ट्री. स्पैनिंग ट्री असांजी वाहिद प्रोटोकॉल आहे जेको असांखे लूप फ्री नेटवर्क प्रोवाइड कंदो आहे. द स्पैनिंग ट्री प्रोटोकॉल यूज़िस द स्टॉप द स्विचिंग लूप्स नेटवर्क विथ द रिडंडेंट पाथ्स. मतलब असांखे मल्टीपल पाथ्स प्रोवाइड न कंदो आहे स्पैनिंग ट्री. असांखे सिंपली हिकु ई असांखे पाथ ॾेई छॾींदो आहे जंहिंजे थ्रू असां सॼो जेको बि टास्क हूंदो आहे उहो असां कंप्लीट कंदा आहियूं. क्वेश्चन नंबर 11 आहे यू नीड टू अलाउ वन होस्ट बी ट्रांसमिटेड अटैच द नॉर्मली dynamically to each switch interface. Which two commands must you configure on your cataloged switch to meet this policy? मतलब ये चई सघूं था त जेको असांखे स्विच ते डायनामिकली असां को बि परमानेंट था करायूं या असां अटैच था करायूं कंहिं बि स्विच जे इंटरफेस ते त असां कहिड़ी कमांड इस्तेमालु कराईंदासीं. त उन कमांड जे थ्रू असांजो जेको बि इहो कैटलॉग आहे या कन्फिगर थी वञे त उन जे लाइ असांखे क्वेश्चन नंबर हिन 11 जो आहे एक्चुअली हिते आहे बी ते. बी असां कंदासीं छो त हिन जो ऑप्शन असांखे 2 and 4 आहे. लेट इट सी त स्विच असांजो कन्फिगर इफ ऐं असां ईंदासीं हैश स्विच पोर्ट सिक्योरिटी मैक्सिमम 1 असांजो 2 and 4 वारी कमांड जेका आहे उहा असांखे कन्फिगर करणी पवंदी. तॾहिं असांजी इहे सभु शयूं वायलेशन्स जेके बि सिक्योरिटी पोर्ट आहिनि उन्हनि खे असां डाउन करे छॾींदासीं तॾहिं असांजो वर्क थींदो. एक्सप्लेनेशन ते था अचूं त स्विच पोर्ट सिक्योरिटी is an important command and it's super easy with the CNA. However, from the CLI command line interface you can set the maximum number of MAC addresses allowed into the port and then set the penalty if this maximum has the paused. मतलब असां CLI कमांड जे थ्रू असां स्विचिस पोर्ट जे थ्रू असां ॿई असां जेकी कमांड आहिनि असां कन्फिगर कराए ऐं असां परमानेंट कराए छॾींदासीं. डायनामिकली असां का बि डेटा ट्रांसफर थी वञे ऐं स्विचिस सां उहो इंटरफेस जेको हुजे कनेक्टेड थियल हुजे. क्वेश्चन नंबर 12 व्हाट कमांड विल डिस्प्ले द फॉरवर्ड और फिल्टर टेबल शो. अच्छा हिते असांजो एक्चुअली हिते असांजो हिते ठीकु आहे. हिन जो असांजी कमांड आहे त उहा असांजी कहिड़ी फॉरवर्डिंग एंड फिल्टर टेबल खे असांखे यूज़ कराईंदी आहे. मतिलबु हिननि मां असांखे कहिड़ी कमांड आहे जेका असांखे शो कराए. हिन जी असांजो ऑप्शन आहे सी आहे जेको असांखे
जेकी मैक एड्रेसिस छो त असांजो स्पैनिंग ट्री ऐं स्विच जेको हूंदो उहो असांजो मैक एड्रेसिस टेबल में रखी छॾींदो जेका बि उन टेबल में फॉरवर्ड कंदो या फिल्टर कंदो उहो सभु असांजी इन्हनि में रखंदो ॾिसो कमांड शो द मैक एड्रेस टेबल डिस्प्ले द फॉरवर्ड और फिल्टर टेबल ऑन स्विच क्वेश्चन नंबर 13 if a switch receives a frame if a switch receive a frame a source MAC address is not in the MAC address table but the destination address is what will be the switch do with frame ॾिसो अगर चवे थो त अगर फ्रेम जॾहिं असां मैसेज सेंड था कयूं त जेको स्विच हूंदो उहो रिसीव्स करे थो फ्रेम जंहिंजी सोर्स एड्रेस is not in the MAC address table अगर उनजी MAC address table में उनजी जेके टेबल आहे उन में उहा एड्रेस नाहे त पोइ उन फ्रेम खां उन मैसेज खे स्विच छा कंदो मतिलबु 13 क्वेश्चन में असांजो इहो आहे ऐं हिन जो करेक्ट ऑप्शन आहे सी आहे सी असांजो ॾिसोसि चवे थो एक्चुअली त add source address and port to the MAC address table and forward the frame out the destination port ऐं उनखे एड्रेस विझी करे उन खां पोइ सेंड करे छॾींदो मतिलबु ईअं चई सघूं था अगरि को बि मैसेज अचे थो उहो असांजो मैसेज उन में एड्रेसिस नाहे सोर्स एड्रेसिस जी या असां ईअं चई सघूं था डेस्टिनेशन एड्रेस त उहो असांजो डायरेक्टली खणंदो मैक एड्रेस टेबल मां ऐं उन मैसेज ते लॻाए करे सेंड करे छॾींदो त इहो असांजो मैक एड्रेस जे थ्रू एक्सप्लेनेशन ते था हलूं सिंस द सोर्स मैक एड्रेस इज़ नॉट इन द मैक एड्रेस टेबल the switch will edit the source address and port is connected into the MAC address table and then forward the frame to the outgoing port number मतलब असांजो उनखे पंहिंजी जेका मैक एड्रेस वारी टेबल हूंदी उन मां उनजी एड्रेस खणी उन मैसेज ते लॻाए करे पोइ सेंड करे छॾींदो त इहो असांजो स्विचिस जी क्वालिटी आहे या सिस्को वारनि जी क्वालिटी आहे जंहिंजे थ्रू असां इहे नेटवर्क में असांजो प्रॉपर तरीक़े सां यूज़ थी सघे थो क्वेश्चन नंबर 14 व्हाट इज़ द रिज़ल्ट ऑफ सेगमेंटिंग अ नेटवर्क विथ ब्रिज और स्विच त असांजो छा यूज़ थींदो क्वेश्चन नंबर हिन में जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो ए आहे 1 and 5 असांजा जेके ऑप्शन्स आहिनि उहे करेक्ट आहिनि त ॾिसो असां छा थो चए 1 and 5 में इंक्रीज़ द नंबर ऑफ कोलिजन डोमेन्स ऐं इट मेक्स सिमिलर कोलिजन डोमेन्स असांजो छा कंदो आहे एक्चुअली जॾहिं बि यूज़ था कयूंसि फॉर सपोज़ असां हिते हिननि खे बि असां करे था छॾियूं जीअं असां प्रॉपर तरीक़े सां हिननि खे सम्झी सघूं हाणे ॾिसो इट इंक्रीज़ द नंबर ऑफ कोलिजन डोमेन्स असांजो छा कंदो आहे स्विच जेको हूंदो आहे इंक्रीज़ कराईंदो आहे छो त स्विच जी जेको बि पोर्ट हूंदो आहे सिंगल पोर्ट हूंदो आहे जेके बि पोर्ट हूंदा आहिनि उहो अलॻि अलॻि नेटवर्क एज़ अ कंसिडर थींदो आहे त डेफिनेटली उहो असांजा अलॻि अलॻि सां कोलिजन डोमेन्स ठहंदा ऐं इट मेक्स सिमिलर कोलिजन डोमेन्स छो त उहे नंढा नंढा कोलिजन डोमेन्स ठहंदा मतिलबु असांजो अलॻि अलॻि सां हिकु पोर्ट हूंदो उहो असांजो अलॻि ठहंदो ॾिसो which breaks up the collision domains which could increase the number of collision domains in the network also make the similar decision collision domains जो असांजो जेको ब्रिज आहे उहो बि असांजो इन तरीक़े सां यूज़ कराईंदो छो त ब्रिज असांजो सिर्फ़ु ॿिनि नेटवर्क्स खे मिलाइण जे लाइ इस्तेमालु थींदो आहे असांजो क्वेश्चन नंबर 15 आहे what are the distinct functions of layer 2 switching that increase the available bandwidth on network मतलब जेको असांजो लेयर 2 आहे स्विचिंग उहो असांजो अवेलेबल हूंदो आहे बैंडविड्थ जी जेका बि नेटवर्क हूंदी आहे त उन जे लाइ असांखे कहिड़ो ऑप्शन हितां करेक्ट असांखे ॿुधाईंदो मतिलबु असांजो जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो ए आहे 135 मतिलबु असांजो एड्रेसिंग लर्निंग करे ॾेखारींदो आहे असांखे लेयर 2 एंड असांखे फॉरवर्डिंग एंड फिल्टरिंग करे ॾेखारींदो आहे असांखे ऐं प्लस में असांखे लूप अवॉइडेंस ॾेखारींदो आहे छो त डेफिनेटली स्पैनिंग ट्री असांखे लूप अवॉइडेंस ॾेखारींदी आहे एडिटेड पाथ ॾेखारींदी आहे त असांजा मल्टीपल मैसेजिस पंहिंजे नेटवर्क में असांजा शेयर एंड फॉरवर्ड न थियनि एक्सप्लेनेशन ते अचां लेयर 2 फीचर्स असांजो छा थींदो आहे इंक्लूड द एड्रेसिंग लर्निंग फॉरवर्डिंग फिल्टरिंग ऑफ द नेटवर्क एंड लूप अवॉइडेंस जो त लेयर 2 असांजो जेको वर्क कंदो आहे उहो एक्चुअली असां हिननि सभिनी खे अवॉइड कराईंदो आहे लर्निंग कंदो आहे पहिरियां त एड्रेसिंग खे फॉरवर्डिंग कराईंदो आहे फिल्टरिंग कराईंदो आहे ऐं लूप खे अवॉइड कराईंदो आहे मतिलबु असांजो लेयर 2 जेको स्विचिंग यूज़ थींदो आहे उहो असांजो ज़्यादातर इन्हनि थ्रू टिनि शयुनि ते ई यूज़ थी सघे थो छो त ज़्यादा बेनिफिट्स हूंदा आहिनि असांजा लेयर 2 जे थ्रू ऐं स्विचिंग जे थ्रू
होप त ही असांजो वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। असां बिट बाय बिट कवर था कंदा हलूं नेटवर्किंग सब्जेक्ट खे, जेके मोस्ट रिपीटेड MCQs हूंदा आहिनि डिफरेंट टेस्ट्स में। ही जेके बि असां कवर कयासीं MCQs उहे सभु डिपेंड हुया सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असांजा स्पेनिंग ट्री ते। सब्सक्राइब, कमेंट्स, लाइक, शेयर। थैंक यू फॉर वॉचिंग।